आए। असला रे पाळ न छोड़िए। और जे जड़ डाबर डाबर डोलता तो तन भलो न केवे को। डीगी जी पाळ तळाव री और जठे हंस जी बैठो आ। प्रीत पुरबली कारणे अरे हंसो चुग चुगी कंकर खा। असलो कोई और जगह कोनी। और ईमान ले नहीं हमजायो है, क्योंकि जित्ते ताईं अपनो मन शुद्ध नहीं है, जित्ते कुछ नहीं है सजनो, कठे ई फिरो चाहे भले। बाबा तुलसीदास जी महाराज लिखे है, जकेरो मन शुद्ध है, यानी कि मन है जको मल सूं रहित है, तो वो संसार रे मां महाराज कुछ पा सके और कल्याण रो है जको साधन कर सके है। भगवान आ ई बात कहे कि निर्मल जन मन सो मोहि पावा और मोही कपट छल के छिद्र नहीं भावा। रामचरित मानस में लिखी है तो भाई। और जके चोर चकारों री है, बांरी बातों तो और रहे, क्योंकि कोई भाई हुतो जको ऊंट है जको चोरी कर लियायो। जय हो। अरे सा भेर जी। अरे, अरे। क्योंकि पापी के मन मायने वसे सदाई पाप। पाप, पापी पुण्य कर सके, जीव जतना ले, जैसे अड़वा खेत में खावे न खाबा दे। दे अरे भेर जी। अरे। चोरी कर ऊंट लायो। वाह। और आगे जको नागौर रो मेलो आयो। अरे, अरे। और मेले रे मां ऊंट बेचने वास्ते गियो। आस। और 5-7 दिन बठे मेले रे मां रह्यो। जय हो। अरे सा, और बठे ऊंट रो कोई व्यापारी लागो कोनी। वाह। विचार कियो रे ऊंट ही बिक्यो कोनी, करो कोई। हाँ। ए निरो ही घरूं खावे। जय हो। मूंजी आदमी। हाँ। और सातवें दिन भी नहीं कोई एक ग्राहक लागो। अरे। और आर पूछे रे, बोले रे भाई। हाँ। ऊंट बेचे? बेचण ने लाया, मेले में तो काई फोटो खेंचावण ने लाया? अरे सा, बोले बेचण ने खातर ही लाया। हाँ। तो जणा कितना रुपया करे? जय हो। बोले रिप्यों री बात तो पछे, बाकी पहली यूं करो। हाँ। के थे ई ऊंट ने जको टोर कई बो देख लो, आजब लो। जय हो। पछे कोई रकम री बात करो। हाँ, नेठा आओ। नेठा आओ। वाह। भाई विचार करियो, ओ ठीक लादो। अरे। और कने एक चार लड़ो थैलो करियोड़ो दुलटर। जय हो। और देख कर कियो, ले जण तू और रकम वालो थैलो पकड़। और राखी भाई, चोर चकार घणा मिला मेले में। अरे, इस मुल्क में चोर चकार घणा। घणा। और के निज माल को राख संभाल जरा। अरे, अरे। इस संसार में चोर चकार घणा है भाई। घणा, घणा। बी विचार करियो, तू चिंता मत कर। वाह। हमें वो थैलो चार लड़ो करड़ो तो और खाक रे मो दियो। जय हो रकम वालो। अरे रकम वालो मेर जी। हाँ। और भाई है जो वो पड़ो ही ऊँट रो है जो खाड़े तियो। हाँ। माथे चढ़तो ही ऊँट रे टोकारी लगाई। ए लगाई एडी बड़ी जो पड़ोती। अरे जैसलमेर कने जावतो ठहरियो। अरे। भाई विचार करियो, अभी आवे, अभी आवे, आवे बठे कोई। आवे काई, छाती माथे हाथ आई हुओ जण रात रा मन में रही ऊँट वाली तो। अरे, अरे, वाह भाई मेर जी। अरे सा। विचार करियो, काई करो, रकम खासी दीसे। हाँ, रकम वालो थैलो आपां रे कने ही है। रकम रो थैलो आपां रे कने। इयां नहीं जाणे, रकम वालो थैलो खोलो तो थारा ही डोडा उतर जाई। अरे, अरे सा। जय हो। तोने अमल लेणो पड़ी पाछो। हाँ। और जो ही है जको रकम वालो थैलो खोलियो पछाड़े और। वाह। विचार करो कि रकम देख लो कितनी है। हाँ, देख ला, गिण ला। आगे कोई देखे मेर जी। अरे। मेले रे मो। हाँ। आगोळा ही जूती आवड़ी होती चोखी। हाँ। अरे वा जूती ले ली। अरे। अरे भाई है जको फाटोड़िया जका बे खूंसड़ा होता जका थैले में घाल लिया, भाई कणी झड़ झिकण में काम ले ले। ले ले, घर हगले रे पैर कूद कूद रे। अरे माथो ठिणकियो भाई रो, विचार करियो, ऊँट ही हाथों उतर गयो। हाँ। हमें किने को महाराज? वाह। आमण दूमणो घरे आयो जण घराली पूछ्यो, कोंकर ऊँट बिक गयो? ऊँट बेच गयो, मेले में पड़ गई मोड़, बोपारी बिल का फिरे। अरे जय हो। बोले ऊँट तो बिक गयो। हाँ। बोले कितने में बेचियो? लाया जितने में चोर लाया, थारो बाप चोर ले गयो। अरे तो कईं रो नफो रे? नफो ही थैले में। आगे देखे तो वे राफा फाटूड़ा। दो जूत। और दो जूत पड़िया। ए, ए। तो सजनो, आज आपां मनुष्य देह धार करके और भगवान रो नाम नहीं सुमरण करोला। अरे। तो आखिर में आपों ने पछतावे रे मों पछे बीज मिलेला। तुम्हारा दूध मिले। अरे, राज तेज री हारेला हिमायती री, पछे देवों री चाले नाई। नाई। सतगुरु देख्या दूर खड़े हो तो भाग जावे जमराई। अरे मन तू सतगुरु कर मेरा भाई। भाई, भाई, भाई। बिना सतगुरु के संग नहीं तेरो तो अंत समय रे माई। अरे सा, तो कई कवि है जको माइले ने हमजायो है। ए माइले मन ने। अरे मन ने सा। और कई ई धुने री है जकी लहर लिखी है और कई कह देखो। यही ढंग से। अबार क्या हुए? ओ सलाम। अरे बीरा म्हारा, हालो म्हारा मायला। क्योंकि असलो तो सीताराम जी पंसारिया गाया करता। बा माया तो बिया कनी है। अरे। बा जगह तो खाली है। खाली है सावेर जी। नाम लेवा ने यूं भरीजे। यूं भरीजे, हाँ। बलदेव जी, मैं सीताराम जी, कभी ठीक हो नी, जागन जालोड़ो हो गया तो। और आया, घर आया के, बलदेव भगान यार, हम पत्थर भेज दी से, दाल तक दे। जय हो। मारो मुंडो उतर गयो, मैं कहा, काई करो महाराज? मैं तो गांव आया, लोग मारी बाटा जोवे, जोधपुर कलाकार आवड़ा। ए बलदेव जी बैठा नीचा ओपरा आया गाड़ी में, बलदेव जी गाड़ी में मने नीचे राख्या। मने बार झाल रे अडर का प्रोग्राम में। श्याम जी रो साउंड है, बातां तो घणी है। ए तो हमें जो आज मारे महाराज रो 15 दिन पहला हाँ भरोड़ी है। जाने के जाइयो भेंट, मैं कहा, ना महाराज, मैं तो जाऊँ कोनी। को तो चालो, हूँ गाड़ी में बैठो रहूँ। अठे लगा दी गाड़ी बैठो रहूँ, हम तो महाराज जाके स्टार्ट कर गणेश मनायो, माता जी सावली गई। यार आया, आप रात बैठे बाजे माजे, लीला लहर कर दी। लहर कर दी सा। वा तो माया बाई ही सा। नाम लिया, यूं भरीजे। यूं भरीजे सा। जय हो। बाकी असलो तो वे सीताराम जी गा दियो सा। बाकी आपा तो मैं तो लारा लीक पीटा। लीक पीटा सा, कलम चाढोड़ी हाथ। अरे। तो कई कहवे देखो, ये जानी दे। ए शब्द बोल है जका है सीताराम जी रा ई है महाराज। जय हो। नखत बना रे। हाँ। अगर पूजावणे रो हाथ हो। जय हो। तो प्रथम सीताराम जी पंसारिया रो हाथ हो सदनो। हाँ सा, मियाँ कोड वाला। मियाँ कोड वाला। जय हो। जय हो। ओने स्वर्ग में है तो महाराज बार माथे पुष्पों री बरसात हो। जय हो, बियाने बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम हो सा। जय हो। ऐसा भावी और सबसूं मन राखणिया। जय हो। एड़े कलाकार है कठे महाराज? हाँ, प्रेम भाव बोलणिया। प्रेम भाव बोलणिया। जय हो। हमें तो गाँव वाला अपन था ही है। हाँ, हमें क्या रेडीमेड ही है। रेडीमेड जी है महाराज। कोई बलदेव जी जेड़ा, हाँ, और मेहर जी जेड़ा, कोई सीधा सीधा। नहीं, नहीं, नहीं। अरे। ढोल जी जेड़ा कोई गुणी। कमी मिली। जय हो, जय हो, जय हो। आ तो थे कहो जण बहुत बढ़िया है, थारो बड़ापण है। जय हो। तो देखो कवि कांई कह, देखो। हाँ। अरे हंसला आलो वालो, अरे कोटा सरणी रे धाम, धूणे करे ओ धंधो। अरे हालो मारा मोयला, ए कोटा सरणी धाम, ओ धूणे वाली रे धाम, धूणे परे ओ धणी रो, ओ रंग बरसे। ओ हंसला, अरे ऊंची बटे रे, ओ धोरे ऊपर धाम, आ धोरे ऊपर धाम, अरे धाम परे ओ धणी रो रंग बरसे। ओ धाम परे ओ धणी रो रंग बरसे। जय हो। दिन दिन वो धणियारो धूणो, आ दिन दिन वो धणियारो धूणो। ओ दादा, धूणे री जोत सवाई वो, थारे धूणे री जोत सवाई वो म्हारे, अरे भाटी राजा घर आवेला। ओ आवे मग सिंह बना घर आवे वो म्हारे, मग सिंह बना घर आवे वो म्हारे, आयल माता आवे वो म्हारे, ओ माँ भादरी री आवे वो। क्या बात है। ओ म्हारा टोड़ी रे ओदर उपजिया। आए, म्हारा टोड़ी रे ओदर उपजिया। ओ बना, अरे सुमेरे घर अवतारी वो बना, सुमेरे घर अवतारी वो बने। अरे मग सिंह बना घरे आवे वो आवे। आ माँ भादरी री आवे वो म्हारे, माँ भादरी री आवे वो म्हारे। ओ माँ सिंह बना घरे। कोटासर धाम की, मगसिंह बना की, धुणे रे श्याम की।